गौर करें भैया, हम व्यास मुन्ना सिंह तूफान जगदम्बा स्टूडियो चाणी बाजार सिवान के तरफ से एगो चेतना गीत गावे जा रहा बनी। कहल बा कि कबो निमन काम करे के चाही, लिखल बा कि संगत से गुण होता है कि संगत से गुण जास, अब बांस फांस मिश्री एके भाव विकास। जैसन संगत करे वैसने फल मिली। इंसान के कबो बाउर सोच ना रखे के, घमंड जवन हो तन भगवान के आहार हो। कौनो भी क्षेत्र से आदमी होके घमंड ना करे के चाही। आ यही पर गीत के भाव बा, बाउर काम कोइल बहुते बेकार हो, बाउर काम कोइल बहुते बेकार हो, अभिमान भगवान के आहार हो। बाउर काम कोइल बहुते बेकार हो, बाउर काम कोइल बहुते बेकार हो, अभिमान भगवान के आहार हो। भगवान के आगे आज ले केहू के चलल ना, ना केहू के चली। झूठ मूठ के देखावता रिएक्शन, बात ना बुझब तो हो जाई रिएक्शन। झूठ मूठ के देखावता रिएक्शन, बात ना बुझब तो हो जाई रिएक्शन। संत कहल केहू श्रुति के भिसार हो, संत कहल केहू श्रुति के भिसार हो, अभिमान भगवान के आहार हो। बाउर काम कोइल बहुते बेकार हो, बाउर काम कोइल बहुते बेकार हो, अभिमान भगवान के आहार हो। क्या बात है, क्या बात है।
के लेखक टंगसी निवासी राजू तिवारी बाबा के ई रचना बा। आई बाबा के रचना बड़ी तहलका मचावता। छपरा, सिवान, आरे, बलिया, बक्सर तमाम कलाकार लोग बाबा के रचना के लाभ लोग उठा रहल बा। जन जन तक बाबा के गीत के प्रचार हो रहल बा। देखे ले नहीं को तू उनका भूज डंड के मार के चूर कर दी है वो घमंड के। देखला नहीं को भी उनका भूज डंड के चकना चूर कर दी है मार के घमंड के। मोहन बाबू बड़का बनल असल में अहंकार हो, बड़का बनल असल में अहंकार हो, अभिमान भगवान के आहार हो। बड़का बनल असल में अहंकार हो, अभिमान भगवान के आहार हो। बाबा बाबा क्या बात है, क्या बात है। बाबा लिखतनी मिर्गा के नाभि में कस्तूरी रहेला, लेकिन ओकरा सुगंध के पावे खातिर जंगल जंगल दौड़ेला फटकेला, लेकिन बाव करा लगही। ज्ञान बिना भटके मृग मजबूरी बा, पाता नहीं खाना भी में कस्तूरी बा। भटके मृग मजबूरी बा, पाता नहीं खाना भी में कस्तूरी बा। राजू बाबा मुना साधारण कलाकार हो, राजू बाबा मुना साधारण कलाकार हो, अभिमान भगवान के आहार हो। बाउर काम कइल बहुते बेकार हो, बाउर काम कइल बहुते बेकार हो, अभिमान भगवान के आहार।